এইটা হচ্ছে টেমরা গাঁরে 7 পাটর ঘটিয়া এবং 7 পাটর পূজারী পূর্ব কালরু এই গাঁ স্থাপন করলে বর্ষাল মাঝিঙ্কর মাটি এইটা আমার এই যাত্রারে ডেঙ্গা মহিমার আমার মাঝিগুড়ার বর্ষাল মাঝি এবং ডেঙ্গাগুড়ার হিংরাজী মাতাকে আমি নিমন্ত্রণ করি আষাঢ়খানা যাত্রা করু। এইটা হচ্ছে কৃষিভিত্তিক যাত্রা। এই যাত্রা নেই সরবা পর্যন্ত আমার গাঁরে 2 ওলি চাষ কার্য নেই করা যায় এবং এই যাত্রা করবা দ্বারা দেবীঙ্কর বহুত আশীর্বাদ কেনতা করে কৃষি ধান বহুত হবা ফসল বহুত পরিমাণরে হবা লোক খুশি রহবে শান্তি রহবে রানী মাঝি হাঁড়ি চৌল হবা ই পরম্পরাকে নিয়ে যাত্রাটা করে আসছু 70-80 वर्ष खंड हो गलानी सार तापर यहाँ परंपरा बस्तरन माउली बोलिक देवी अच्छा से देवी बस्तर आसिक स्थापन कराला और से हिसाब से यहाँ पूजा हो यार मानसिकटा जेन मैंने करतीसन तार मानसिक निश्चित भाव पूरण से और इठारे बहुत आमर आमपाणी तापर डेगागुड़ा और माझीगुड़ा देवादेवी के निमंत्रण करासी से आसन इठाने समस्त आसिक पूजा पाठ कर समस्ते चाषबास खाना बोलसन इटा हूँ आषाढ़ खाना ये यात्रा मारी सारा पर आका आम 2 गोली रोपा बसा है रोपा झार घास बसा बसे तार कार्यक्रम है हाँ घास चाष तार हाँ गाँच कृषक सब समस्त खुशी है এই পরব করবার দ্বারা গাঁরে আমার এরিয়ারে সুবৃষ্টি এসি তারপরে লোকঙ্কর গোটে ভাবনা আছে এই পরম্পরা করবার দ্বারা গাঁর সমস্তঙ্কর মঙ্গল হেসি ভল বর্ষা হয়ে ফসল সব বঢ়িয়া হেসি আর লোকঙ্কর গাঁর সমস্ত এরিয়ার গোটে মঙ্গল কাম হেসি স্যার বিশ্বাস অছে বলি করে আমি আসলু আজ্ঞা আউ এটি যে মনোকামনা করি করে আসন সেটা মানে পূর্ণ হেসি যেন ভাবনা নেই করে আসুন সেটা সফল হেসি আমার সে ভাবনা আছে আউ মাঙ্কর আশীর্বাদ সে জিনিসটা হচ্ছে आषाढ़ के ना मंडी जत्रा हेले आमर पूर्वपुरुष माने जेन कि आषाढ़ के ना मंडी जत्रा पाई आमर माँ बस्तन मामूली तांके जोगाड़ दिया जैसे आमपाणी बुढ़ा राजा पूजारी और माँ बस्तन मामूली माझीगुड़ा जेन कि बर्षाल माझी तांकर मित्र होइछन तांको आम जणेसु और कैमरा रे आमर पूजारी बुढ़ा राजा पूजारी तांके डकेछु तापर डेंगागुड़ा आमर हिंगलादी माता से आमर गुरु होइछन से तांके आम जणे करी आमर आषाढ़ के ना मंडी जत्रा आरंभ परंपरा से पूर्वपुरुष मान कर हिसाब से आम पालन कर आषाढ़ के ना मंडी जत्रा मानवाटा हूँ आम जेनकि वर्ष के थरे आम जेनकि आमर झार बसा हो कि जेनटा हो एक ओली एका सेटा मंडी आमर आषाढ़ के ना मंडी जत्रा नहीं मानबार तो एक ओली सेटा झार बचा देसी जेन दिन आमर आषाढ़ के ना मंडी जत्रा सरला तापर एका से मैंने सकाल 8 ରୁ 4 बोले गोट टाइम से मैंने 2 ओली झार बचा देसी।